सिंध एक्शन कमेटी पारां राब्ता मुहिम तहत सिंध धरती जे बका ऐं सिंध दुश्मन मंसूबे बहरिया टाउन JR में वालार करे धारियुनि जी आबादकारी ख़िलाफ़ सिंध जो केस खणी निकिता आहियूं। सिंध ते हिन वक़्तु ॾुखिया ॾींहं आयल आहिनि। धरती धनी ज़रदारी जे ज़ुल्म ऐं सिंध सां थींदड़ ज़्यादतियुनि ख़िलाफ़ मरी मुठ थियनि। अहिड़ो इज़हार सिंध एक्शन कमेटी जे मरकज़ी अॻवान डॉक्टर कादर मक्सी, रियाज़ खान चांडियो, रोशन बरोरो, नवाज़ खान ज़हूर, असलम खैरपुरी ऐं वसंत अरथरी, अमीर आज़ाद पवन ऐं ॿियनि सुञावल पब्लिक अॻियां अवामी राब्ता मुहिम दौरान कोठायल जलसे खे आम ख़िताब कंदे कयो। हिननि चयो त सिंध धरती खे वाॻुनि जे वात मां कढणु ऐं सिंध माउ सां थींदड़ अन्याय ख़िलाफ़ अवामी आगाही मुहिम तहत मोहबत जो क़ाफ़िलो खणी सुञावल पहुता आहियूं। हिननि चयो त सिंध जो अवाम बुख, बेरोज़गारी, बीमारियुनि मुख़्तलिफ़ केतिरनि ई मसइलनि में फाथल आहे। सिंध जे माण्हुनि खे गटर वारो गंदो पाणी ॾिनो वञे त वरी सिंध सरकार ज़बरदस्ती वालार करे ठाहियल बहरिया टाउन खे ख़ूबसूरत बणाइण लाइ 11 अरब जारी आहिनि। बहरिया समेत कंहिं बि सिंध दुश्मन मंसूबे खे क़बूल न कयो वेंदो। हिननि मुतालबो कयो त बहरिया टाउन अॻियां हलियल पुरअमन धरणे जी मोट में दाख़िल कियल समूरनि कारकुननि तां कूड़ा केस ख़त्म करे गिरफ़्तार अॻवाननि ऐं कारकुननि खे हिकदमि आज़ादु कयो वञे। इन मौक़े ते नवाज़ शाह बाडई, अब्दुल गनी मल्लाह, गुल हसन रिंद समेत ॿियनि पिणु ख़िताब कयो। उन खां अॻु सिंध एक्शन कमेटी जे अॻवाननि जो सुञावल बहराज मोहरी वटि पहुचण वक़्तु शानदार इस्तक़बाल कयो वियो।